जानत नहीं चुनाव में जितना खर्चा हो गया ना, अब कैसे अपना पासे पैसा आई अब बुझात नहीं कि समझ ले कि कैसे ओकरा के एकत्र करे के बा। मैं पैसा साला 6-7 लाख रुपया मुखियाई में खर्च कर दे आ ओकरा के कैसे लेवे के बाटे। अब यही हमनी के मंत्रणा बनावे के बाटे। वही से आप लोग के वार्ड लोग के बोलौनी हम जननी आ ई पैसा हमनी के जनता से केहू तरह वसूल कर लेवे के बा जननी ना। का करो मुखिया जी आपके तले नहीं बांसन। हां हमनी के वार्डो के निकलन छोड़त। अरे तोहरो से ले बांसो। अरे बड़ी लुटले बांस चुनाव में जानता नहीं जौने आता तने को त काम वार्ड साहब। हां खर्चा बर्चा ना होई तनी देही कुछु। अब वार्ड में जीत गोनी तब हो। अरे वार्ड में जीतलो के बाद छोड़त नहीं सब जीत गलो तब मैं कहता हमहू वोट देले बानी हमहू देले बानी कुछ खर्चा करी वार्ड साहब। अब वोट देले नहीं खे जौन ना तो वोट देले नहीं खे ये हम जानत नहीं एकदम जानत नहीं कि वोट देले नहीं खे उ जरूर दूसरा को वोट देले बा ठीक न। का करबा तो आवत तक कह तो मन ही कन पड़ी एकदम माने के पड़ी भाई। अब तो पूरा जनता के सेवा करे के पड़ी। हां तब कैसे कैसे कुल करे के बा तो अपने बस आवत आवास आवता खड़ंजा का पैसा कॉलोनी का पैसा हई का कहला कि जतना रोड बनता ओकर पैसा आरसीसी का पैसा कुल वही में ले लेवे के काम बा जानले। काहे कैसे तो मैनेज करेंगे न पर अपन नहीं मैनेज करही के पड़ी। समझ ले कि छोड़े के नहीं खे 6 लाख रुपया हम खर्चा कइनी आप उतना खर्चा कइनी आपके 500 रुपया महीने देला से काम चली। तो ये बता अपन साहब कि कौना कौना का लिस्ट में नाम बा कॉलोनी में बाटे 5-6 गण का नाम। भगेलुआ का नाम आइल बा। हां भगेलुआ का नाम बा। ना ना भगेलुआ के देहला का काम नहीं खे ना। अरे ना वोट देला ही नहीं खे नहीं भले दे दिह अरबाज के दे दिह का कहला कि दूसरा के दे दिह जतना मन सोकर के दे दिह मगर भगेलुआ के आ उ का कहला कि श्री भगवान के ई वोट नहीं खस देले दुनु को दुनु देले नहीं खस। अरे वोट नहीं खस दे ठीक बा लेकिन जब तार आ गेल सत्ता तो सबके एक बराबर देखल जरूरी बा। एक बराबर देखब अब पैसावा कैसे वसूल होई पैसावा वसूल। हां नियम बा ना वोटे नहीं खेदेले सर भाई एक हमरा के वोट नहीं प्रणाम आओ बेटा ई का ले चमचा के करे जी। अरे सुननी है कुल आइल बाटे आवास वास को ना त देखी हमरो नाम आइल बा कि ना त देखी मुखिया जी बताई देखी आवास लेबो। हां आवास खातिर ल जी देखी पूरे गांव में चर्चा बा कि आवास में आइल बा लिस्ट में नाम त देखी हमरो आइल बा त दे दी। कवना मुंह से तू आवास मांगत रे कवना मुंह से। अरे ही मुंह से बोलते मैं देख ला आइल बा त चुनौवा से पहले तोरा घरवा एतर गिड़गिड़ात रहनी कहले कि नहीं पैसा ले मुखिया जी 5000 रुपया हमारा घर में 50 गो वोट बा। अरे मुखिया जी तो वोटिवा तो तोरवे के देले बानी हम वोटवा हमरा के देले बदे ना। हां एकदम ने पक्का ना एकदम पक्का बा जांच करवाली महाराज ऐसा थोड़ी साला 6 लाख रुपया खर्चा कर देतनी आवत रे तू पैसा मांगे। अबे पैसा मांगतनी यार देख ली ना आइल बा तुम दे दी हमरो मकान संग टूटल टटल बा तनी देखी कवना मुंह से तू मकान का कहला कि बात करत ले आवास का एक ना तोरा के आवास मिली। सुनी मुखिया जी आवास लेबो। अरे भाई देखी नाम आइल बा कि आवत तो आवास हम दिवावत नहीं तनी यही है आवास लगा के दिया कौन साहब ना आवा खासा भैया 5000 रुपया मांगले रहे लिस्ट में रुपया मांगे के बेरी हनी के मुंह ना रहे नाम देख ले तनी पहले जवन जवन पैसा ले ले बाला तो कवनो के एकदम कवनो सामान ना दिए कवनो। चल यहीं आओ देखिए यही में लिस्ट बा का। हां हां आओ इमे दिखाई दो लिस्ट बा। अरे तो केवड़िया काहे बंद करती अरे आओ भैया तो कम लिस्ट में चाहिए नवा छोड़ी यार ई कौन लिस्ट छोड़ी महाराज हो ना ए माने प्रधान जी हो अरे मर तो हर बात के बात हो भाई। अरे सरपंच जी और मुखिया जी और नाची हमारा कोट का हमरा के ना चाहिए आवाज छोड़ दी हमरा के पैसा लेबे। अरे ना चाहिए आवाज पैसा लेबे एकदम ना चाहिए बताओ। अरे हमरा कुछ ना चाहिए छोड़ दी हो गई हां हमरा के आवाज ना चाहिए हम पैसा आज के बाद चुनाव में जीत बना ना साला जनवा ना छोड़ब जाने ना एकदम मुखिया पैसा ले ले बैठ साले आज के बाद दिखाई दे तो मार दे सरौ एकदम से खत्म हो जीबा। देखनी ना वार्ड साहब यानी का तू बटे ये दवाई मरनो से कि साला एकदम से आदमी के कंगाल कर देना 100 रुपया लेत ले बताई
मुखिया जी आजकल लौकत नहीं खन जब से जीत गइल बान तब से लागत है कि एकदम अपना अथुए में समायल रहता घरवे में ए जी बाने का हम जीत बाने। प्रणाम मुखिया जी। खुश रह खुश रह। प्रणाम जी। आजकल लौकत में कि मुखिया जी रो का है का करी हो घर ही रह तनी का करल जाओ रो तो लौकत नहीं कि एको दिन मुखिया जी लौकम न है अब तो मुखिया बनी गई बैठ बैठ। ठीक बा बतलाई गली गली घूमत रही तो कितना वादा करत रही कि हम हाई करब हाउ करब आज तक तो लौकते नहीं की रहुआ ई के है जी? मने नहीं की चिन्हत हम का ना जी हम चिन्हत नहीं खी के करो आप औरत हैं डेरावा पे कहे हो डेरा पक हे भगवान जी जीतते मैंने बुला के नी का हमर काम करब ना करम बतलाई के कर नाराज है प्रिंस के ओ प्रिंस का है। हां ओ हम पहचानत ना रहनी हम पहचान गई नी हां अब हेद नजर पर चढ़ल बा उनकर ना और चेहरा अब नहीं रोज रोज ओट मांगे आवत रही दुआरी पे आप भूल ही हो गई वोट मांगे बहुत घरे जात रहनी नजर पर चढ़त ना रहल कि के कर औरत हो के करना अपन अच्छा बात बतलाई देखो तो ना हमरा दुआरी पे हाथ ना पानी लग रहा था रोडवा ना बनी ऊ रोडवा बनी हो काहे न बनी कहिया बनी मने अब आवे तो फंडवा बनी ना अबे तो कोई हल्ला हो रोटी की सबके कोई कॉलोनी या रोड के पैसा आ गेल बेटे आप के होई नहीं खे अबे नहीं खेल ना अबे तो हमरा के मोहर नहीं के मिलल अबे तो जीता नहीं है मोहरिया मिली तबे ना काम चालू होई। आप चिंता ना करी आपको पहले काम होई जानी आप हमरा दरवाजा पे आइल बनी ई कम बात बाटे का। देखिए मुखिया जी झूठ मत बोली ऐसे ही गली में निकले में हाथ ना खांच में हेले के पड़ता ठीक ना हां तो पहले हमार गली के रोड बनवाई तो एक काम बाटे कि तोहार काम हो जाई तो कहिया होखी अरे बतौली है ना कि फंडवा आवे द अबे इतना जल्दी सरकार को कुछ प्रोसेस होला उ जबले कागज पर लिख के जाई ना कुछ कंप्लेन ना होई तबले रोड सड़क ना बन सकेला। हम कहानी नु कि जीते पहले हमारे रोड के कंप्लेन कर दी देखा अब ऐसे बात ना होई जीते ले पहले कैसे हम बना दी हमार सत्ता रहे सत्ता आइल बा अब कुछ समय बीते द सरकार से बात करई ओकर लिख के दे ही सरकार के ब्लॉक में लिख दे के दे हो कि नहीं प्रिंस वो को घरे भाई इतर दिक्कत होता टे पानी रोड पर बहता खाच हाथा ना इतना हेल के आवत ली ठीक ना देखो नी ना जात रही त होटवा मांगे खातिर कैसन बाटे गली हमार मुखिया जी जी करो मालिक पैसा ले लवा भरी के चुनावा में देखा तो ना के कौन मालिक देखी हमनी के पैसा कौड़ी देखी चले ले अबे एगो आई रहल जिन जिन पैसा ले ले बाना उनके छोड़ब ना उनकरा से तो केहू तरह हमरा वसूल करही के बाद मुखिया में खड़ा होखनी तो साला कुल का मुंह बाद तो ना सौ रुपये खाती बताओ ए मुखिया जी देखी हमनी के 1 रुपया रखी ले ले ठीक नु हमनी के तो प्रो पैसा देते रही तबो कहले कि ना हमनी के पैसा ना लेवे काहे इतना जल्दी भुलाइल बनी खड़ंजा तोहार बन जाई ठीक ना आ पीछ के दी तो लयो जा खड़ंजा तोहार बात सुन ले पहले खड़ंजा बन जाई ओ खड़ंजा का पैसा में तोहरा के 20% हमरा के देवे के पड़ी। ई कौन बात भाई मुखिया रहला के माने 20% तब बनी हैं हां अब है बात पैसा चुनौवा से पहले तो एकदम ए मुखिया जी तनी हमरा के दे दे हमरा नौमी आइल बटे हमरा के बनावे के बा हई बनावे के ना कहला ई गोड़ लागत नी चाची ए मौसी हमरे गोटवा दे देबू ना त जाओ का उतार कर ए 20% ले बा तो मुहावा काहे बात तर से एक व्हाट्सएप इन करो व्हाट्सएप करे तना व्हाट्सएप कर के ना पर कहत है कि हमर लड़का के तबीयत खराब है बताओ रुपया दे दी अब बताओ एकदम से कंगाल हो गई ना आदमी और दिन तो आदमी आरत में बना आरत में बना ऐसा एक जिद कर जानता कि हम ना और में 1 रुपया नहीं खे रहत बताओ अबे 10 दिन जीतले भाई तले पैसा मांगे आ गोली तले हई मुद्दा तो हई मुद्दा मांगा तू जीते पहले बड़का बड़के काहे के फेंकल तो मुंह हेतर कर देत रह जा आज चल लाज लागत है कि तू का बोल चढ़ा तलु छतिया बजना ता एकदम से खा गल बुका देखा मुंह से मार के बोला अब मुखिया होने तो मुखिया नहीं रहा ठीक ना तो मुखिया ने बटला है माने कि कुछ कमी बा ऊपर ले नीचे ले लास्ट मुखिया टाइम बाटे तू मुखिया ने ए मत है भगा रे भगो है के आले आ गेलो ठीक मांग रही है ओट देले बनी बढ़िया से बोला बढ़िया से चिल्लाइबो है जा चिल्लाइबो चिल्लाई ना मछका बात कहीं का अरे मत गजब मैं लाज नहीं के मछका बात कहीं का मुखिया बात अरे मत है देखा तो हो कता नहीं बोलत ये मेरे बोला नहीं हां ओट देले बनी ऐसे नहीं किया वोट देले
खरीद नहीं खुले ले मुखिया जी के काहे नहीं खरीद ले? हां और का हुए अरे मर्द है के समझावा हटावा एकदम से तू कह दिया ठीक बा हटा उहे बाहर बनी के हमर गली बने के एकदम बनी एकदम हम कहते नहीं कि एकदम बनी बनी 1% रखा रख एकदम बनी मगर जब उनको आटा नहीं बचे के माने के पड़ी का माने के पड़ी हां तारा देख ले बाद में देखी तारा 1% ना मिली देख देख ले हमके ला देख ला ला अरे हटो कि ना हटबा मुखिया बना मऊ बूढ़ कहीं